भाई लगन सुन, एमे 3 जना भाई बालो जे हमरा के परेशान क के छोड़ देला बा कि ये फटीचर चाचा तनी अपन तू कपड़वा बदल के तो वीडियो बनाव। अब बताई लगन रहुए कि हम कपड़ा चेंज क के वीडियो बनाई आकि कमा के हम लइकन के खियाई। अभी आज तक हमरा लगे बड़का मोबाइल तक नहीं खे, एगो रखलऊ बानी तो ढुकिया रखले बानी अपन काम चलावे के। आ रउआ लगन के कमेंट बा का नया लोकेशन खोजो, नया कपड़ा पहनो, इतना हम रोज कहाँ से ले आए? हमरा का कहतानी लगन आ अपने लगन बढ़िया से कमेंट नहीं करत, बढ़िया से लाइक नहीं करत, शेयर नहीं करत कि हमरो लगे कुछ आ जाओ जो हमहू पेनी बढ़िया से बढ़िया लोकेशन खोजी, बढ़िया वीडियो बनाई तो वाला फाटले चिटले दाब देतानी। वही से हमहू फाटले चिटले में रहतानी। आई जहां तक वीडियो के बात आ गई तो एगो गांव में हमारा कंपनी बड़े उन्हीं के जाई ने निहोरा करी ने तो एगो वीडियो बनावे ले आ उहे डाले ले। कितना निहोरा कइला पर इरोवा लगा ना समझी ने कि तनी बढ़िया से फॉलो कमेंट लाइक कर दी कि हमरो लगे 2 रुपया आवे लगे, हमहू बड़का मोबाइल किन ली। अरे ना बनावे के सीख है तो कम से कम देखबो तो करम जो हम का कइले बानी। तो रउआ लगन पर विचार करी आ तनी हमरा के अपना पोजीशन में ले आई जो हम तनी जामा पहनी, पैंट पहनी, चाहे कुर्ते मर्दानी पहनी आ बढ़िया से रही तब नु रउआ लगन बढ़िया से देख पाए।